टीम गी लेइयै, साढ़े कोर कमेटी मैंबर, एक्स प्रधान, चेयरमैन साहब, सीनियर वाइस प्रधान, वाइस प्रधान, पूरी टीम गी लेइयै अस अज्ज इक बारी फिर तुं'दी मीडिया दे सामनै रूबरू होए आं। ते लक्ष्य जेह्ड़ा साढ़ा ऐ कि जि'यां तुसें सारें गी पता ऐ कि पिछले म्हीने 7 तरीक साढ़ी एलजी साहब कन्नै मुलाकात होई ही महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दे लेइयै। ते जि'यां पैह्लें 70 सालें दी सरकारां आश्वासन दिंदी रेहियां, इ'यां गै एलजी साहब ने आश्वासन दित्ता कि उम्मीद ही असें कि छुट्टी होई जाग, लेकिन नेईं होई ऐ। ते जेह्ड़ा साढ़ा रोटेशन पर हर म्हीने 3 तरीक पुल बंद दा प्रोग्राम चला दा हा, ओह् बी असें डिले कीता महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दे उप्पर, जेह्ड़ा पिछले 10 दिसंबर गी हा। हून असें सारे जम्मू दे लोकें अग्गें तुं'दे मीडिया दे माध्यम थ्रू एह् अपील करने आं कि आने आह्ली 10 तरीक गी, 10 जनवरी गी 11 बजे युवा राजपूत सभा, बार एसोसिएशन, फिर ओह्दे बाद chamber of commerce, transport, shopkeeper association, इ'नें सारे लोकें गी लेइयै इक बारी दोबारा 10 तरीक अस जेह्ड़ा साढ़ा परमानेंट तवी आह्ले पुलै पर धरना ऐ, जब तक महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी नहीं होग, जेह्ड़ा जम्मू दे डोगरें दा जेह्ड़ी नाइंसाफी बड़ी देर दी होआ दी ऐ, एह्दे पर हून जिन्ना बी देरी करा दी ऐ, एह् गौरमैंट जानी बुज्झियै करा दी ऐ। अस तुं'दे माध्यम कन्नै इ'नेंगी आखना चाह्न्ने आं कि अज्ज 7 तरीक ऐ, अगर 10 तरीक दे पैह्लें पैह्लें गौरमैंट ने छुट्टी देई सकदी ऐ, ठीक ऐ, नेईं ते युवा राजपूत सभा सारे जम्मू दे डोगरें गी लेइयै तवी आह्ले पुला दे उप्पर बैठोग, ते जब तक छुट्टी नहीं होग, तब तक साढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् धरना प्रदर्शन टैंट जेह्ड़ा ऐ, ओह् तवी आह्ले पुला उप्पर लग्गोग। एह्दे कन्नै गै में इक गल्ल होर आखना चाह्ङ कि जि'यां कल खास करियै भारती जनता पार्टी दे स्पोक्स पर्सन अभिजीत जसरोटिया होर, कल तुसें दिक्खेआ होना, उ'नें अपनी प्रैस कांफ्रेंस बिच आखेआ कि अस बी महाराजा हरि सिंह हुंदी, उ'नें बड़ी गाथा गाइयां न, लेकिन जिसलै छुट्टी दी बारी औंदी ऐ ते ओह् दोबारा चुप्प होई जंदे न। अस उ'नेंगी अज्ज तुं'दे माध्यम कन्नै इत्थूं साफ शब्दें च आखी सकने आं, आखा दे आं लोकें गी कि जम्मू दे लोकें दा जेह्ड़ा बर्दाश्त दा मादा, ओह् खत्म होई चुके दा ऐ। इं'दा इम्तिहान लैना बंद करो, ते नेईं ते तुं'दा निकलना बी इ'नें बाहर मुश्कल करी ओड़ना। खास करियै में इस गौरमैंट अग्गें, एलजी साहब अग्गें इक बारी दोबारा अपील करङ कि असें लोकें गी मजबूर मत करो कि अस जम्मू दे लोकें गी परेशान करचै, क्योंकि अगर पुल बंद कीता ते जम्मू दे लोकें गी परेशानी होनी ऐ। अस इक बारी फिर इस सरकार कोला जेह्ड़ी असें उम्मीद ऐ, ओह् छोड़ी दी निं ऐ। अस एलजी प्रशासन गी तुं'दे माध्यम कन्नै बड़े प्यार पूर्वक एह् आखना चाह्न्ने आं कि महाराजा साहब दी छुट्टी देई ओड़ो। ओह् तिरंगा चुक्कने दा जेह्ड़ा हक असेंगी जां तुसेंगी दित्ते दा ऐ, ओह् असेंगी महाराजा हरि सिंह होरें दित्ते दा ऐ। अस सारे जम्मू दे डोगरे अग्गें में इत्थूं आखोंग कि जम्मू दे डोगरे च, जेह्दे च कतरा कतरा बी डोगरें दा खून बसा दा ऐ, में सारे लोकें अग्गें अपील करोंग कि सारे लोक 10 तरीक 11 बजे पुला पर आई जाओ ते एह् सरकार गी दस्सी चुको कि अस डोगरे यूनाइट आं। इसी पॉलिटिकली मुद्दा मत बनाओ। सारी राजनीतिक पार्टियें गी में इत्थूं आखोंग, और रूलिंग पार्टी बी, जिंदी सेंटर च बी सरकार ऐ, अगर तुं'दे आखने उप्पर बी महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी नेईं लब्भा दी ऐ, ते में तुसें बी हत्थ जोड़ियै अपील करोंग कि तुस बी साढ़े कन्नै आनियै पुला पर बैठी जाओ ते अस आपूं गै छुट्टी लेई लैगे। सारे राजनीतिक दलें गी इस विशे पर में आखना चाह्ङ कि इसी राजनीति कोला उप्पर उट्ठियै जम्मू दे आन बान और शान दी जेह्ड़ी गल्ल ऐ, जेह्ड़ी साढ़ी डोगरें दी लड़ाई ऐ, एह्दे बिच सारे लोक कट्ठे होई जाओ ते जेह्ड़ी आने आह्ली 10 तरीक गी 11 बजे महाराजा दे स्टैचू सामनै जेह्ड़ी उं'दी मान और सम्मान दी गल्ल ऐ, जेह्ड़ी उं'दी लड़ाई ताईं युवा राजपूत सभा पिछले 8-10 साल दी सड़कें पर उतरी दी ऐ, हून मौका आई चुके दा ऐ। हून असें जेह्ड़े इं'दे लारे लप्पे, ओह् निं सुनने हैन। अस अज्ज बी आखा दे आं इ'नेंगी, तुस छुट्टी देई ओड़ो, अस अपना आंदोलन बापस लेई लैगे। अगर एह् छुट्टी इ'नें नेईं दित्ती ऐ ते 10 तरीक जेह्ड़ा साढ़ा फैसला ऐ, ओह् बड़ा पक्का ऐ। शांतिपूर्वक गांधीवादी तरीके कन्नै में इस मंच परा खास करियै युवा राजपूत सभा दे इक इक बंदे गी ते सारे लोकें गी आखना चाह्ङ कि युवा राजपूत सभा ने पैह्लें हथ्यार छड्डे हे, फिर तलवारां छड्डियां, हून डंडे बी छड्डे न, हून गांधीवादी तरीके कन्नै असें छुट्टी लैनी ऐ। ते अगर इं'दा रवैया गांधीवादी रेहा ते ठीक ऐ, अगर इं'दा बी रवैया गलत रेहा ते फिर अगर कोई उस आंदोलन पर कोई बी जोर जबरदस्ती होई ते जां खून खराबा होया, ओह्दी जिम्मेवार गौरमैंट होग। अस गांधीवादी तरीके कन्नै उस दिन पुला पर औगे ते उत्थै बैठियै जेह्ड़े इंसाफ दे पुजारी हे भगवान रूपी महाराजा हरि सिंह होर, उं'दी नांऽ दी छुट्टी जेह्ड़ी 23 सितंबर गी होनी चाहिदी, ओह् छुट्टी मंगे स्टैचू उप्पर सामनै बैठियै। अगर छुट्टी देङन ठीक ऐ, नेईं ते एह् आखदे ना जि'यां जेह्ड़ा आंदोलन ऐ, जब तक छुट्टी निं थ्होग, इक दिन, इक हफ्ता, इक म्हीना, इक साल, जिन्ना बी टाइम लगेगा, युवा राजदूत सभा दा इक इक सदस्य जम्मू दे डोगरें गी लेइयै उत्थै गै बैठे रौह्ग जब तक छुट्टी निं होग। सर, एक सवाल करना चाहेंगे। जिस दिन आपने पुल बंद किया था, रविंदर रैना जी ने आश्वासन दिलाया था कि छुट्टी होनी चाहिए। और जब पत्रकार उनके ऑफिस में, हेड ऑफिस में सवाल करते हैं, वो कहते हैं विलय दिवस की छुट्टी है। सर, ये दोगलापन क्यों? मैडम, कुछ बात राजनीति पे आ जाती है। ये दोगलापन जो सरकारों का है, आप देख लीजिए, जम्मू कश्मीर में दो यूटी बनी थी। लेह यूटी को सारे अधिकार मिल चुके हैं, लेकिन जेके यूटी में कुछ भी नहीं मिला। खास करके मैं जम्मू की बात करूंगा कि ये जम्मू की, जि'यां अस आखने, सांझी लड़ाई ऐ, साढ़ा सारे लोकें दा सांझा कम्म ऐ, सारी पार्टियें दा सांझा कम्म ऐ। अगर असेंगी इक छुट्टी नहीं मिला दी ऐ, एह्दे कोला बदकिस्मती होर साढ़ी केह् होई सकदी ऐ? रविंदर रैना होरें बी आखेआ, दविंदर रैना होरें बी आखेआ, लेकिन एमपी, राज्यसभा मैंबर, एक्स एमपी मन्हास साहब ने बी आखेआ, इंदी म्युनिसिपैलिटी जेह्ड़ी जम्मू ऐ, ओह्दे च बी बिल पास होआ, अप्पर हाउस बी बिल पास होआ। पैह्लें ते इंदे कोला मैडम नहीं मनदी ही, हून ते मी मैडम बी हैनी हैन, हून ते सारे साहब न, फिर छुट्टी क्यों नहीं मिला दी ऐ? साढ़ा सवाल गै इ'यै ऐ कि एह् जेह्ड़ी छुट्टी ऐ, जां ते असें एह् गौरमैंट दस्सै कि एह्दी देरी, जां कोई मन्ना दा नहीं ऐ एह्दी देरी दा कारण। जे अस बी पुच्छना चाह्न्ने आं, सारे जम्मू दे डोगरे पुच्छना चांह्दे न कि महाराजा हुंदी इन्नी अनदेखी क्यों होआ दी ऐ? जेह्ड़ी पैह्लें बी 70 साल दियां जेह्ड़ी सरकारां करा दियां, अगर उ'ऐ स्हाब इस सरकार ने करना ऐ, जेह्दे पर असेंगी बड़ी ज्यादा उम्मीद ही, ते अज्ज बी ऐ। में तुंदे माध्यम कन्नै आखना चाह्न्नां कि असें अज्ज बी उम्मीद ऐ कि 10 तरीक कोला पैह्लें पैह्लें इस गौरमैंट ने छुट्टी देई ओड़नी ऐ। अगर देई ओड़ग, उ'नें आखेआ गेंद जेह्ड़ी इंदे पाले च ऐ, इ'नें असेंगी आखदे ना वक्त निकली दा ऐ, जेह्ड़ा वक्त एह् आखदे बार बार वक्त, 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 वक्त का काम हो गया, अब रक्त पे एक बात आई है, हम अपना रक्त भी दे देंगे, लेकिन इस छुट्टी पे हम पीछे नहीं हटेंगे। 10 तारीख को हमारा जो फैसला है वो अड़िग है। हम यहाँ पे पूरे लोगों को साथ लेके तवी वाले पुल पे 11 बजे जो भी एसोसिएशन है, हम सबसे अपील करते हैं कि इस मुद्दे पे हमारे साथ आइए और इस गवर्नमेंट को बताइए कि ये जम्मू के डोगरों की जो आवाज है, ये जितनी देर दबाई जा रही है, अब ये नहीं दबनी चाहिए। महाराजा हरि सिंह जी की छुट्टी दीजिए और जम्मू के डोगरों को मान और सम्मान की जो लड़ाई है, उसमें आप भी भागीदार बनिए। राजन जी।